शहबाज अली मल्ला असांजे गज़ल मोकिलियो आहे। अयूब खोसे जो गज़ल आहे त कासार बागी कासार आती कासार काती सफ़ा रहे थी। कासार बागी कासार आती कासार काती सफ़ा रहे थी। अयाम उलरन अज़ाब उभरन अञा बि जाना खफ़ा रहे थी। गुलाब चइजे किताब चइजे शराब को या शबाब चइजे सफ़ा सरासर लखन बराबर प्रिय जी हिकिड़ी अदा रहे थी। पतो बि नाहे ख़बर बि कहिड़ी त केरु विछड़े या छेर सुॾके। पतो बि नाहे ख़बर बि कहिड़ी त केरु विछड़ी या छेर सुॾकी। उमास चारा उदास तारा अतावली पई हवा रहे थी। न चांदनिया न दिलबरिया न रंग आहिनि बरियल दिलनि में फुली फुलीअ ते रतो फुड़ो आ ॿुॾे ॿुॾी हर सदा रहे थी। का महक छाणी न तोखे आणे का महक छाणे न तोखे आणे न आशिकीअ जी थी चीच ताणे। उॾाए आसूं फिटाए निंडूं बहार बि बेवफ़ा रहे थी। सदाकतन में खुदा रहे थो उघाड़पों बि अजायूं नाहिनि। सदाकतन में खुदा रहे थो उघाड़पों बि अजायूं नाहिनि। तॾहिं त सरमन सदी सदीअ में अञा बि तुंहिंजी पुछा रहे थी। बदन बदन ते गलीज़ नज़रूं कुंवारपण जा लिबास फाटल। बदन बदन ते गलीज़ नज़रूं कुंवारपण जा लिबास फाटल। पिरीअ खे चइजां ओ चंड घायल हिना तॾहिं ला पता रहे थी। कासार बागी कासार आती कासार काती सफ़ा रहे थी। अयाम उलरन अज़ाब उभरन अञा बि जाना खफ़ा रहे थी।